सारंगढ़ नगर पालिका के वार्ड नंबर 6 के पार्षद गणेश राम महाजन शहरी क्षेत्र म पीएम आवास अउ जमीन पट्टा दिलवाए के एवज म लोगन मन ले हजारों रुपया के वसूली अउ त अउ जेमन के घर निकल आए हवय, तेकर मन कना ले प्रत्येक किस्त निकाले बर 3-3 हजार देबे तभे निकलही कहिके वसूली करत हे। मोहल्ला के लोगन मन न्यूज़ 36 के रिपोर्टर ला बताइस कि अभी तक न तो आवास मिलिस अउ न ही पट्टा। का नाम हे वो? हाँ, कौन वार्ड नंबर के हस? 6। 6 वार्ड नंबर। का पारा हे? ए हर रेंजा पारा। अच्छा, का समस्या? कौन ला दे पैसा खात रहे? महाजन। का महाजन? गणेश। गणेश महाजन। कौन हे वो? पार्षद। अच्छा, का चीज देस पैसा ओला? पक्का मकान। का चीज देस, पैसा काम देस? ओ वितरण होए, पट्टा वितरण करही कहे, पट्टा। अच्छा, पार्षद कहत रहिस उसने? हाँ। तो दे पैसा? हाँ। कतका दे हस? 2000 दे रहे हैं। तो अब का कहत हे? अब कहत हे कि अभी नहीं बन पाए कहत हे। अच्छा, नहीं बन पाए कहत हे। कहीं कहीं शिकायत दे हवा? हाँ, कई घा कर डारे हैं। कहाँ कहाँ दे शिकायत? अब के निके घा तो फोटो हुआ खींच के लेगिन हे, वो आए आ रहे हैं ते मन मकान में। वो मन ला दे पैसा मांगत हे? पैसा नहीं दे ना मांग। सुरतिया। कहाँ के हस? सारंगढ़। कौन से वार्ड नंबर के हस? 6। ये तोला प्रधानमंत्री आवास योजना में का समस्या हे? अब समस्या तो अब है। का समस्या हे? कोई ले पैसा दे कहत रहे, कोई मांगत हे कहत रहे? अभी पैसा नहीं दे हैं, लेकिन मांगत हे पैसा। कौन हे मांगत हे? अब पार्षद खुद कही, तोर घर बनवाहा तो मोला 3000 निकले गनिया देबे कहत हे। अच्छा, कौन हे, का नाम हे पार्षद के? गणेश। तो पैसा देबे कहत हे? हाँ। का नाम भैया? टेंगू। कहाँ, कौन मोहल्ला के? 6 वार्ड। अच्छा, ये आप मन ला का समस्या हे? जेन मीडिया ला बुलाए गे हे, का समस्या हे आप मन ला? हमन ला ये पक्का बनत हवय घर, त पट्टा नहीं कहत हे, त पट्टा पर पैसा दे हन। कौन ला दे पैसा? पार्षद ला। कौन हे पार्षद? पार्षद गणेश महाजन। गणेश महाजन। कतना दे पैसा? 2000। अच्छा, का चीज का के लिस हो आप मन से पैसा? पट्टा बना। का पट्टा हे वह? ये घर के। अच्छा, घर वाला पट्टा। कतका दिन होथे लगभग पैसा दे? कतना दिन होथे पैसा दे? कतना? साल भर हो गए, साल भर। एक साल हो गए? आज ले नहीं मिले पट्टा? तो का कहत हे आप मन के पार्षद? अभी तो कुछ नहीं कहत हे, नहीं बने, नहीं बने कहत हे। तब ले पूछे नहीं हो या साल भर बीत गया था? हाँ, नहीं क्या कहत हे ना, कोई ध्यान नहीं दे। ध्यान देत नहीं। तो आप मन एकर आगे का सोचे हव? कहीं शिकायत दे हव विषय में? नहीं, वोटिंग नहीं दे। तो कहीं शिकायत दे के प्लान हे आप मन के? कहाँ कहाँ शिकायत दे पहले? वही ला कहत हन मगर ना, आप वहाँ म्युनिसिपल जाबो कहत हन। अच्छा, अगर नहीं मानी तो म्युनिसिपल जाबो कहत हन। कौन मोहल्ला के जी? रेंजर पारा। वार्ड नंबर कितना है? 6। का नाम है आप मन के? जल गई। ये प्रधानमंत्री आवास योजना लेकर कुछ समस्या बतात रहा, कोई पैसा दे कर, का है पूरा मामला का है? अब मकान बनाए बा, पैसा देन, पट्टा मा बनाहा कही जा। कौन ला दे पैसा? ये गणेश महाजन ला। कौन है वहाँ? पार्षद। अच्छा, कितना दे पैसा? 1000। का का के लिस आप मन से? अउ निकले हे का के कहिस, अउ दिहने दोहे के दिन में, आषाढ़ में फोटो खींच के ले गे हे भाई, अउ कछु नहीं सुनाते। अब म्युनिसिपल में जाके भी कहिस, त पटवारी नहीं बने कहिस। अच्छा, तो पैसा आप मन पहले ले दे कि मांगिस आप मन से? मांगिस हे त दे हन। तो ओला जाके नहीं बोले का वो एक आध बार? बोले हन, त वो फोटो खींची त पहली पैसा मांगिस हऊ। अच्छा, कौन मांगिस हऊ? ई गणेश महाजन। अच्छा, अच्छा। 10,000 देवा का की। अच्छा, 10,000 रुपये। हाँ। तो का कहा आप मन? त हमन नहीं दन, निकलही त खुद हमन बनाबो कहीं। बाकी 1000 रुपये दे हवा? हाँ। पट्टा के नाम से? हाँ। अब पट्टा नहीं बने आप मन के? वो नक्शा ल बना के दे हे खाली। अच्छा, कागज में? त वही में निकले रहिस हे, अब सुनाई नहीं है। तो कहीं शिकायत दे अभी विषय लेकर के? अउ शिकायत नहीं दियन मोहल्ला के का के। अब म्युनिसिपल में तो गे रहेन त नहीं बनाई कहिस।